presented by Open Music। सुनी सुनी ये पंडित जी मोरा बात सुनी, बताओ बचिया मोरा मर्दा के रोहनिया ठीक नहीं के। का भइल रे? पहले रहे उ पंडा, अब बंडा बोल बा। औरी कहन रे अच्छे नहीं हथौड़ी लेके देवलिया में बम करता। अच्छा सब कर्म के थाक गईनी ये पंडित जी, अब रहुए बताई हम का करी। अटे को हम बात कटनी ले हई बबू तो बांध में दवाई बजवा हमर जाके पोट दिए, ऊपर से नीचे लेके पूरा औरी गोट दिए, आ न मानी तो मैंने फुसखिया दिए रे बचिया। ना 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 माने नहीं माने, रात है दिन फाने, पूजा पाठ भूला गइल बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा। नहीं माने ना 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 माने नहीं माने, रात ही दिन फाने, पूजा पाठ भूला गइल बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा। करे न काम सोइया कोनो दूजा, चलिए के दिन रात करेला पूजा सखी। करे न काम सोइया कोनो दूजा, चलिए के दिन रात करेला पूजा। करम फुट गइल आहा फुट गइल, करम फुट गइल ऐसन मर्द पाके रे सखी जोंग टुंग कइले बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा। रोरी के लेपी लेपी कहरेला चहंदन, से जिया पर सखी सोया महारेला तहंदन का कहे रे। रोरी के लेपी लेपी कहरेला चहंदन, से जिया पर सखी सोया महारेला तहंदन। राइटर सोनू हाँ सोनू, राइटर सोनू आदेव सुनील मोर देहिया उखार देले बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा। नहीं माने ना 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 माने नहीं माने, रात ही दिन फाने, पूजा पाठ भूला गइल बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा रे सखी भातरा मोरो मौ कही के जगहिए पे तुम कइले बा। Open Music Digital Recording Studio, Moniari was